डर बावे नदी तीरे घर मैडम खानी मछरी के मुड़ी धके देह तोरी मैडम हो जानी बुझा ऐसा तैसा हई निषाद जी के लइका हई मैडम निषाद जी के लइका हई मलाहे के लइका हई मैडम निषाद जी के लइका हई। छेड़ी जे हमके जवानी में मारम डूबा के ओके पानी में चलल बा हमनी के चली हो केहू के दाल नहीं गली हो छेड़ी जे हमके जवानी में मारम डूबा के ओके पानी में चलल बा हमनी के चली हो केहू के दाल नहीं गली हो उमर 16 ना 28 हई निषाद जी के लइका हई मैडम निषाद जी के लइका हई मलाहे के लइका हई मैडम निषाद जी के लइका हई। खंड में नाम चलेला पर खंड में जे बोली बढ़ चढ़ी बोली हो मारम भेजरे में गोली हो यूपी बिहार झारखंड में नाम चलेला पर खंड में जे बोली बढ़ी चढ़ी बोली हो मारम भेजरे में गोली हो आवा देखो ना कैसा हई निषाद जी के लइका हई मैडम निषाद जी के लइका हई मलाहे के लइका हई मैडम निषाद